अपमाद वग्ग धइगु झी धम्मपदय् लासा क्यनीगु खः। अपमाद धइगु छु ले धकाः धाःसा न्ह्यागु अवस्थाय् नं झीपिं होश तयाः च्वनेमाः धकाः धाःगु ला। झीपिं होश तये तसकं थाकु, थाकु कि अःपु? काय, वाक, चित्तद्वारा होश तयाः च्वनेमाः झीगु जीवनय्। अले तिनि झीत छु जुइ मखु ले धकाः धाःसा लुफिं हाइ मखु। होश मन्त ला लुफिं हाः कि महाः? ला झी लुफिं हाइ। उकिं लुफिं महाय्क होश तये फय्की हं भगवान बुद्धं। छुकी होश तयेगु ले धकाः धाःसा भिंगु लँय् हं ला, निर्वाणय् वनेगु लँय् होश तये धकाः धयादी। तर झीत होश तये तसकं थाकु। तयादिया कि मदिया? तये वया कि मवया? तं पिहां वइबलय् होश दु कि मरु? लोभ वइबलय् होश दु कि मरु? मला, अनं लिपा झीके क्लेश वल ला झीत होश दु कि मरु? उकियात होश तयाः च्वनेगु हे झी मनुष्यतय्गु धर्म धकाः धाःगु का। तर व याये तसकं थाकु, थाकु कि अःपु? तसकं थाकु। उकिं वसपोल भगवान बुद्धं न्ह्यागु अवस्थाय् नं होश तयेमाः धइगु विषयलय् कयाः धर्म उपदेश कनेत्यना। न्हापा वसपोल भगवान बुद्ध जेतवन विहारय् च्वनाच्वना बिज्याःगु अवस्थाय् लाक्क अन गुलि भन्तेपिं दु ले धकाः धाःसा 5 कोटि भन्तेपिं दु हं का जेतवन विहारय् ला। अले वसपोल भगवान बुद्ध दु जुयाच्वनाच्वन। व हे अवस्थाय् लाक्क हं अन थासय् गज्याःगु कार्यक्रम जुल ले धाःसा बाल नक्षत्र घोषणा धकाः जुल हं। भगवान बुद्धया पालय् नं दु। व छु धाःगु ले धकाः धाःसा मूर्खतय्गु नखः। झी दु कि मरु? झी मूर्खतय्गु नखः छकः यक्व लुमंकादिसँ सा। लुमंकल ला? अथे हे बुद्धया पालय् नं अज्याःगु नखः वा अज्याःगु घोषणा जुल। व गज्याःगु नखः ले धकाः धाःसा व चाहिँ झी मनूत, मूर्खत मनूत, इमि चाहिँ म्ह छम्ह 9 व 100, स्यू? 9 व 100 रे, स्यू ला? व म्ह छम्ह बुली हं, अय्लाः मस्त त्वनी हं, अले यःयःथें खँ ल्हाइ हं, अज्याःगु नखः ला। बुद्धया पालय् अज्याःगु नखः दु का। अले अज्याःपिं व्यक्तिपिन्थाय् न्ह्यःने झी वने न्ह्याः कि माः? माः। अथे घोषणा जूगु अवस्थाय् लाक्क अन विहारय् झाइपिं उपासक उपासिकापिन्सं भगवान बुद्धयात प्रार्थना यात, भगवान शास्ता, छःपिं थ्व न्हय्न्हु तक पिहां बिज्याये मते। छःपिं सहित 500 कोटि भन्तेपिं थन दु, वसपोल नं पिछ्वया हे बिज्याये मते। छाय् ले धकाः धाःसा थन गज्याःगु नखः ला, मूर्ख नखः धकाः वःगु दु, व स्वये हे बहः मजू झी भिंपिन्सं। उकिं छलपोलपिं सकसित न्हय्न्हुया लागि नयेगु त्वनेगु दक्वं व्यवस्था जिमिसं यानाबी। जिपिं नं छु पिहां वये मखु, छःपिं नं पिहां बिज्याये मते। न्हय्न्हु दय्काः, च्यान्हु दय्काः जिमिसं स्वयं धाः वये। व झीसं न्यने बहः मजू हं। झी छेँय् छेँय् नं दु कि मरु, अज्याःगु खँ वल ला न्यने यः? मला, बेहोसपिन्सं जक अथे याइ। उकिं भगवान शास्ता, छःपिं बिज्याये मते नि धकाः उपासक उपासिकापिन्सं अथे धयाः इपिं नं गनं मवंसे न्हय्न्हु तक छेँय् च्वनाच्वनाच्वन। अले न्हय्न्हु दय्काः इमि छु छु यायेमाःगु घोषणा यानातःगु नखःचखः व दक्व सिधय्काः छेँय् झी उपासक उपासिकापिं धइपिं मखुगु स्वये यः ला? झीगु मिखां गज्याःगु स्व धयातःगु? मभिंगु स्वये यः कि मयः? मभिंगु न्यने यः कि मयः? झीत मयः नि। अथे हे व उपासक उपासिकापिं ला आः नाप नापं छेँ, नाप नापं थाय् ला, यःसां मेसां न्यनेमाःगु जुयाच्वंच्वन। इमिसं स्वइ मखु, अय् यानाच्वंच्वन। अले च्या नं दय्काः उपासक उपासिकापिन्सं छु नगरय् छु घोषणा यात ले धाःसा, वसपोल बुद्ध सहित 500 कोटि मला वसपोलपिं भन्तेपिन्त झीसं निमन्त्रणा यानाः भोजन याकेगु धकाः अन खँ जुल। अले भगवान बुद्ध सहित भन्तेपिं बिज्यात, वसपोलपिं बिज्यानाः भोजन सकसित च्या नं दय्काः नकल। अले अन झाःपिं उपासक उपासिकापिन्सं छु धाल ले धकाः धाःसा, भगवान शास्ता ला थ्व अचम्मगु नखः खः ला। व नखः जिमिसं स्व नं मस्वया, जिमिसं पिहां नं मवना, तर जिमु न्हाय्पं हे ध्यनी थें च्वं। इमु फोहरगु शब्द, बांमलाःगु शब्द, इमि सनाच्वंगु मला अज्याःगु शब्द ताय्‌सा ति हे जिमिगु मनय् छु वः ले? तं वः, क्रोध वः। तर उकियात जिमिसं छु यानाच्वना ले? दमन यानाच्वना। भगवान शास्ता, थ्व लोकय् थथे नं दुगु खः ला धकाः खँ जू का। अले वसपोल भगवान बुद्धं अन थाय् थ्व हे धयाबिज्याःगु का, उपासक उपासिकापिं, उकिं झीगु जीवनय् हँ न्ह्यागु अवस्थाय् नं अप्रमादी जु ला, प्रमादी जुइ मते हँ। न्ह्याबलें न्ह्यागु अवस्थाय् प्रमादी जूपिन्त हे जक लँ दइ धकाः वसपोलं थ्व छगू गाथा धयाबिज्याःगु छिकपिन्त न्यंके। पमादञ्युञ्जन्ति बाला दुम्मेदिनो जना। अधम्माधम्ममेधावी धनं मेधं रक्खतो धाःगु ला। थ्व छु धाःगु ले धकाः धाःसा, मूर्खपिं प्रमादी जुया जुइ, तर पण्डितपिं श्रेष्ठगु धन रक्षा याये थें अप्रमादयात रक्षा याइ धाःथें खः। मूर्खपिं छु याना जुइ? ला, मूर्खपिं यःयःथें सना जुइ, यःयःथें जुइ, ज्या याःसां न्ह्यागुं ज्या यानाच्वनी, अज्याःपिन्त धाःगु का ला। अनं लिपा तर पण्डितपिन्सं गज्याःगु ज्या याइ ले धकाः धाःसा, धन कमय् याःसां सुइत हानि मजुइक धन कमय् याइ हँ। हानि जुइक धन कमय् याइपिं झीपिं दु? मज्यू ला, स्यायेगु जुल, चक्कु मियेगु जुल, मिस्त मियेगु जुल, अज्याःगु अज्याःगु ज्या याइपिं थ्व लोकय् दु कि मदु ले? दु ला, अज्याःगु जुल, अज्याःगु ज्या याये मज्यू हँ, अज्याःपिं बेहोसित धकाः धयाबिज्याःगु ला। अले प्रमादी जुइ मते हँ, भगवान बुद्धं अन गुरुफ हे कना बिज्याःगु छिकपिन्त धयाच्वना। गबलें नं प्रमादी जुइ मते, पञ्चकाम गुणय् गबलें नं आसक्त जुइ मते हँ। पञ्चकाम गुण धाल ला छु जुइ? लुमंकादिसँ। ला, झी पञ्चकाम गुणय् गबलें नं आसक्ति जुइ मते धकाः धयाबिज्याःगु। न्ह्याबलें झी मनूत ध्यानय् लगे जू हँ। उकिं झी उलिमछि विहार दु, उलिमछि ध्यान केन्द्र धकाः दु। छिकपिनि थःथः मुना जिल्ला, थः हे जिल्ला, दछि छकः ध्यान च्वनीपिं अप्रमादी जुइ हँ। न्ह्यागु अवस्थाय् नं होश दइ, अनं लिपा निर्वाणया लँ नापलायेत छु माः ले? छु माः? ध्यान माः कि म्वाः? ला, ध्यानं तिनि झीपिं गन वनी ले? निर्वाणया लँय् वने फइ धकाः वसपोल भगवान बुद्धं थ्व विस्तृत रूपं कनाबिज्याःगु का। अन उलिमछि उपासक उपासिकापिन्त ला, अथे कंबलय् उपासक उपासिकापिनि मनय् वल धात्थें खः। अप्रमादी जुया, हो, अप्रमादी छुकियात धाइ, होश दुपिं जुया। जिमिसं छुं नं छु सील काये, छुं नं छु बाखं न्यने धइगु झीके छु दु ले? लक्ष्य झीके दु। थ्व लक्ष्य सकसियां दइ मखु का। दइ? झीपिं त्याःपिं खः कि मखु? छुकी त्याःपिं? ध्यबाय् त्याःपिं कि छु? छुकी त्याः धाइ झीत? धर्मय् त्याःपिं, होशियारीपिं, ला, निर्वाणय् वनेगु लँ भतिचा थी धुंकूपिं। पुरा मथ्यंनि ला, गुलिचा? गुलिचा जुइ का। नकतिनि, ला, नकनकतिनि झीपिं न्ह्याये सःपिं हँ। उकिं निर्वाणय् वनेगु ज्या याये सःसा झन गुलि फाइदा ले? एकदम फाइदा। ला। उकिं वसपोल भगवान बुद्धं अन जेतवन विहार नगरय् च्वंपिं व्यक्तिपिन्त थ्व कना बिज्याःगु थौंया धम्मपदया छकूचा जक थ्व धर्म उपदेश दुगु जुयाच्वंच्वन। उकिं मनय् तयादिसँ, झी बारम्बार थ्व न्हाय्पं नं भिंगु खँ न्यना, बारम्बार झी थ्व न्हाय्पं नं होसुति थ्वया वया धकाः भगवती गुरुमांपिन्सं भगवान बुद्धया उपदेशया लक्ष्य कयाः धयाबिज्याइ। व झीसं गुलि तक पालन याना धकाः थःत थःम्हं जाँच कयाच्वना कि मच्वना? का छकः यक्व जाँच कयागु दु कि मदु? जिं कायनं गुलि होश तया, जिगु चित्तं गुलि होश दु, जिगु वचनं गुलि कतःयात मला होश तया, व दु कि मदु? व स्वंगुलिं सय्‌कादिसँ। व स्वंगुलिं अप्रमादी जुयादिसँ। अले तिनि झी सकलें छु जुइ? खःगु थासय् वने फइ, निर्वाणया लँय् वने फइ धइगु विषयलय् कयाः थौं झी धम्मपदया अप्पमाद वग्गय् च्वंगु छकूचा धर्म उपदेश कना। थौं विशेष यानाः छु दिं का लुमंकादिसँ? माया ख्वाः स्वयेगु दिं। थौं विशेष यानाः झी माया ख्वाः स्वयेगु दिं, माया ख्वाः स्वयेगु दिंयात झीसं लुमंकेगु, छु लुमंकेगु ले? न्हाचः झी ब्वने नं धुन, मांपिसं उलि तक झीत गुण यानातःगु, बौपिसं झीत उलि तक गुण यानातःगु, अज्याःगु गुणयात झीसं ल्वःमंके ज्यू ला? ल्वःमंके मज्यू। मांबौ दुपिनि छु यायेगु ले? छेँय् वनाः झीसं फुगु कने, छेँय् वनाः मरि छपः जक ब्यूनिगु खः। खः ला? यक्व छकः बिचाः या, मरि छपः ब्यूपिं ग्वम्ह दु स्वयादिसँ सा थौं। उलि जक मखु। व मां अबु दुपिन्त छु आवश्यक सामान न्याना बिया, इमित गुलि नं झीसं याये माःगु मिथ्या दृष्टिपिन्सा सम्यक दृष्टिया खँ छकूचा कनाः लोभीपिं मांपिं नं जुइ फु, इमित छुं झीसं याना। अनं लिपा मिथ्या दृष्टिपिं, धर्म मथूपिं, ध्यान मथूपिं, शील, पञ्चशीलयात मथूपिं मां अबुपिं जूसा व छकू नं तया वये ज्यू, 5 मिनेट ध्यान नं तया वये ज्यू। झी मांपिन्त नयेगु जक बियां मगाः ला, नयेगु बीमाः, नयेगु नं मरि छपःचा नामा धकाः बियु मखु। इमि यःयःगु झीसं बीमाः कि म्वाः? इमि छु नये ज्यू? सुगर सा सुगर मदुपति, चिनी मदु सामानत यंके माल। इमित छु आवश्यक व तालं झीसं बी फय्केमाः। उकिं मां अबु धइपिं गज्याःपिं ले धकाः धाःसा ब्रह्मा, गनं हे माः चाये म्वाः छिकपिं। ब्रह्माया ग्वपाः ख्वाःपाः दु? प्यपाः। व ब्रह्माया संसारत थ्व प्यंगू गुण दु कारणं यानाः छिकपिं मां बौपिनि गज्याःगु गुण दु ले, थ्व हे प्यंगू गुण दयाः झी मां बौपिसं छु यानातःगु? झीत हुर्के यानातःगु। व मेपिन्त याये फइ मखु हं व मां अबुं। फइ? छिकपिनि केहेँया मस्त, छिकपिनि छु मस्तय्त थः मचात ति उलि मैत्री बी फु ला? मफु नि। अथे हे वसपोल भगवान बुद्धं नं ब्रह्मायात पुजा याये म्वाः, छेँय् च्वंपिं दुपिं मां अबुपिन्त चित्त दुखे मयासें झीसं या, वसपोलपिं ब्रह्मा खः धकाः धयातःगु का ला। वसपोलपिसं झीत गुलि गुण यानातःगु दु ले धकाः धाःसा जन्म बीसाथं सकलें मां जुइ। मैत्री दुपिन्त मां धाइ। जन्म जुयाः व मस्त तःधंक थःगु तुतिं चुइ मफुतले मैत्री तयाः ब्वलंकी। मस्तय् समस्यायात समाधान यानाबी। अले मस्तय्त समाधान यानाः जक खः ला, मस्तय् पास जुल ला, मस्तय् कमय् यात ला, मस्तय् जय् जुल ला, थः हे कमय् यानाः थःगु हे सम्पत्ति बराबर थः हे पास जू अनुभव याइपिं सु खः? मां बौ। मेपिसं याइ? याइ मखु ला। अनं लिपा इपिं तसकं लय्ताइ हं ला, मैत्री, करुणा, मुदिता। व मां बौ नं व मचाया प्रति गबलें नं ईर्ष्या डाह याइ मखु। न्ह्याबलें जिमि मस्तय् जय् जुइ धाये फुम्ह सु खः ले? व हे मां, व हे बौ हं। अनं लिपा उपेक्षा हं ला। व उपेक्षा धइगु गज्याःगु गुण ले धकाः धाःसा, व मांया छु आशा याइ ले धकाः धाःसा, व मां नं बौ नं मस्त छाय् दय्की? का धयादिसँ। भविष्यय् व मचाखाचां स्वइ ला धकाः यक्व मस्त दय्केगु मखु ला न्हापा। आइपिसं मदय्कल, आइपिं चलाख ला। छाय् ले? छम्ह दय्‌कल, निम्ह दय्‌कल, मला। व यानाः इमिसं अथे या। न्हापायापिं यक्व दय्‌केगु छम्हय्‌सिनं ला स्वइ ला धकाः। आः व आशा तये ज्यू। आः व आशा तये मजिल हं। ला विदेशय् वनेगु सुरु यात, उखे सुरु यात, थुखे सुरु यात, तर जन्म बियाः थःगु कर्तव्ययात याये इमिगुपाखें आशा मयाये मला। खास काय् म्ह्याय्‌पिनिगु ला मांबौ छि काय् म्ह्याय्‌पिं धाइपिं ऋणी मांबौपिनि मला। तर इमिसं कर्तव्य सीकाः याः वःसा जिल, मयाःसा थःपिन्सं छु मयाः, उपेक्षा धइगु हे तटस्थ भाव। व काय्‌नं जन्म बियाः, व म्ह्याय्‌यात जन्म बियाः, इमिसं जितः मस्वःसां नं इमित गबलें नं व मांनं व बौनं झीत छ्वइ मखु ले? सराप बी मखु हं। छिकपिं सकलें मांबौपिं खः कि मखु? छिकपिनि अनुभव दुपिं, जिपिं छु खः? कनीपिं ला। छिकपिन्सं गुलि तक स्यू ले थ्व ब्रह्माया उपमा? दक्व हे स्यू ला। अय्‌जूगु कारणं यानाः उपेक्षा धइगु व मचायात तर्क याइ, ब्वलंकी, दक्व याइ, अथे यानाः नं व मचां छु याइ ले? झीत वास्ता मयाःसा, झीत मतलब मयाःसा, वम्हं छु याइ ले धकाः धाःसा, व काय् व म्ह्याय् जिगु मनय् मन्त मला। इमित जे जुइमा धायेफु चित्त सुइके दु ले धकाः धाःसा, अजू चित्त धइगु मां अबुपिंके हे जक दइ धकाः धयातःगु ला। उकिं वसपोल भगवान बुद्धं थ्व मैत्री, करुणा, मुदिता व उपेक्षा दुपिं व्यक्तिपिन्त हं गबलें नं चित्त दुखे याये मते धकाः धयातयाः बिज्याःगु। अनं लिपा मेगु छु ले धकाः धाःसा गुम्ह व्यक्ति हं थः सक्षम जुइ नि, मां अबु लही फयाः नं लमहीपिं थ्व लोकय् दु कि मदु? झी नं छेँय् छेँय् दु कि मदु? दु ला। अथे हे थ्व लोकय् यक्व दु हं सक्षम, थः सुखं च्वने, अय् यानाः थः सक्षम जुयाः नं मां अबुयात वास्ता मयाःसा व व्यक्ति पतन जुइगु सिबय् थाहां वइ मखु धकाः धयातःगु। व खः कि मखु? झीपिं अथे जुया कि मजुया? मजुया ला। उकिं भगवान बुद्धं व मां अबुयात गबलें नं छु याये मते ले? चित्त दुखे जुइगु ज्या छता झी काय् म्ह्याय्‌पिन्सं याये मते धकाः धयातयाः बिज्याःगु दु का। अनं लिपा वसुल सूत्रय् नं छु धयाः बिज्याःगु दु ले धकाः धाःसा, तञ्जञ्ञा वसलो इति। गुम्ह व्यक्ति मां बौत छेँ दय्‌क दय्‌कं थःम्हं दु फय्‌क फय्‌कं नं व मां अबुयात सेवा मयाःसा व छम्ह चण्डाल पुत्र धकाः धाइ। उकिं भगवान बुद्धं थथे थथे उपमा बियाः झीत धयातःगु दु। मनय् ति दुपिं मां अबुपिन्सं छु याये नु ले धकाः धाःसा झीसं सेवा यानाः च्वनेमाः का। आः विशेष यानाः छगू धर्म उपदेश कने छुकिं क्यने त्यना ले धकाः धाःसा धात्थें काय् मचा छम्हय्‌सिनं मां अबुया गुण गुलि तक स्यू ले? व गुण स्यूपिं काय् मस्तय्‌सं, म्ह्याय् मस्तय्‌सं छु याइ ले धकाः धाःसा मां अबुपिन्त धात्थें ब्रह्म सम्मान तयाः थकाःपिं नं बुद्धया पालय् दु धइगु विषयलय् धर्मोपदेश छगू कने त्यना। न्हापा वसपोल बुद्धया पालय् सु दु ले धकाः धाःसा छगू मां, बौ व अनं लिपा काय् मचा छम्ह दु। व काय् मचा गज्याःम्ह मचा ले धकाः धाःसा बुँज्या किसान, मां बौ बुढाबुढी जुल। तर व विवाह मयासें व मांयात व बौयात थुलि सेवा याइ कि सुथंनिसें क्वाःलः दय्‌काबी, जा थुइ, केँ थुइ, बफुइ सम्पूर्ण ज्या व मां अबुयात सुंक खाथाय् तयातयाः सुंक नकाः अय् यानाः सेवा याइम्ह छम्ह कुलपुत्र जुयाच्वंच्वन। अले उइ जीवनय् व मां अबुयात सेवा यानाः न्ह्याबलें सुखै सुख जक मनय् तयो। झी गबलें मां अबुयात स्वच्छ मनं सेवा यात, उम्ह व्यक्तिया मनय् छु दइ ले? शान्त जुइ। उम्ह व्यक्तियात सुनां रक्षा याः वइ ले धाःसा देवतापिन्सं रक्षा याः वः। वः कि मवः, थःपिन्सं छकः अनुभव छकः यानाः स्वयादिसँ सा, मां बौ सेवा यात ला झीत गज्याःगज्याःगु पुण्य दु। लुफिं हायेत्यंगु हे लुफिं हाइ मखु, उलि तक झीत रक्षा याये स्वच्छ मनं सेवा याःपिनि। व मचायात नं अज्याःगु अनुभव जुयाच्वंच्वन। अले मां बौया नुगः ला खः नि ला, मां बौ धाइपिनि मचाखाचाया दुःख स्वयाच्वने फु? अवश्य मेव मफु। थ्व परिवारय् नं छु जुल ले धकाः धाःसा, व मां व भौ जूपिनि मनय् वल, जिके हे याकःचा दँसांनिसें बहनी तक ज्या यायेमाः, जिमित सम्पूर्ण जिपिं सने मफये धुंकल। थुइत विवाह याःसा पासा छम्ह सां दइ धकाः काय्‌यात धाः वन, बाबु, आः छ ल्याय्म्ह जुइ धुंकल, छ याकःचा, छन्त तसकं थाकु, अय्‌जूगु कारणं यानाः छन्त बांलाःम्ह भिंम्ह मिसा छम्ह विवाह यानाबी धकाः धाःबलय् व कुलपुत्र मचां छु धाल ले धकाः धाःसा, बामां, जि विवाह याये मखु, छाय्‌ले विवाह यात ला न्हापा थें जुइ मखु खः ला? काय् मचात जुइ कि मजुइ? म्ह्याय् मचात व स्यू ला? धात्थें जुइ मखु खनी का। सेकरे छम्ह नं जुइपिं नं दइ जुइ नि छम्हसां। अथे व काय् मचां व मां अबुइत अथे जवाफ बिल, जि विवाह याये मखु, आः ति जि मांबापिन्त स्वये फइ मखु धाःबलय् वं छु यात ले धकाः धाःसा, मखु काय्, जिमित मला छंगु दुःख स्वये मफु, न्ह्याथनासां विवाह या, जिमिसं मालमिला मिले यानाबी धकाः धात्थें विवाह यानाबिल। विवाह यानाबिल, विवाह यात, विवाह यानाः गुलि लिपा व भम्चा गज्याःगु व्यवहार ले बांलाःगु हे व्यवहार यानाच्वनाच्वन। उकिं न्हू तुफिं बांलाक बफुइ हं, फुइ ला? व छेँय् नं न्हू तुफिं बफुइ थें एकदम माजु बाजुयात सेवा यानाः, माजु बाजुपिसं धाःथें भाःतम्ह ला ज्या याः वनी बुँज्या दक्वं यानाबिउ जुयाच्वनाच्वन। अथे थ्व मिजं मचां नं, थ्व भौ मचा, मला मिजं मचा ला ज्ञानी न्हापा थें व्यवहार यानाच्वंगु दु, तर भौ मचां छु याः दच्छि अथे न्हय्‌ला च्याला गुलि दु अवस्थाय् वं गज्याःगु व्यवहार यात ले धाःसा, आः बुराबुरीपिं धाइपिं नं च्वने सय्‌केमाः छौ। अले अथे यानाः बिकः बिकः ज्या याइ जुयाच्वनाच्वन भौ मचां। अले बुरा नं बुरी नं हाला हइ। हाला हइबलय् व छेँय् कचवं वल कि मवल ले? एकदम कचवं वल। अले कचवं वल, वल ला व कलाः धाइपिसं सुइत धाः वने? भाःतयात कुतकुत याः वनी ला? अय् याये ज्यू कि मज्यू? झीत नं दु ला? ला, अय्‌जूगुलिं गय् धायेमाः थ्व मिजं मचां स्यनातःगु छकूचा कने त्यना। अले अथे धाइगु जुयाच्वनाच्वन। अथे धाइबलय् व मिजं मचां मखु, अथे याइ मखु जि धकाः धाइ। अय्‌सां तबि नं बरोबर धाइगु जुल। जूबलय् ला व मिसा मचां गुलि तक भौ मचां कलाःम्हेसिनं धाल ले धाःसा, अय्‌सा जि थःछेँय् च्वने मखु। अय् थःछेँय् मखु गन धाइ, भाःतपिन्थाय् च्वने मखुत, जि वनेगु धकाः धाल। धाःबलय् झी काय्‌पिसं चाहिँ छु धाइ थें च्वं, एक बिचाः यानादिसँ सा। थ्वं छु धाल ले, छु धाइ थें च्वं, एक गेस याःसा व मचां, ला मिजं मचां। कलाःम्हेसित थःछेँय् वने, जि थें स्वये मफुत, झी भौमस्त थें फिं हे थःछेँय् मखु ला। अथे हे छु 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 धाल। धाःबलय् व धात्थें सत्य काय् मचा, गुण स्यूम्ह काय् मचां छु जवाफ बिल ले धाःसा ज्यू धकाः धाल। का झी नं हे धाये फइ कि खः ना? ला। वं गुलि तक धाल, ए श्रीमतीजी हँ, छ धाइम्ह एकदम बल्लाः हँ, छ धाइम्ह ल्यासे द्यने हँ, न्ह्याथाय् वनाः नं ज्या यानाः नये फुनि। जिमि मां बाः स्वये बिदेशं स्वःसा न ल्हाः तुतिं संके फु, न ज्वरय् यानाः नये फु, न छु याये फु। अय्‌जूगु कारणं यानाः जिं छन्त त्वःते फु, जि मां जिमि बाःयात जिं त्वःते मफु धकाः व मिजं मचां अथे जवाफ बिल। ब्यूबलय् थ्व लोकय् थज्याःपिं नं आः दइ ला थें च्वं मच्वं कि मच्वं? संसारय् मदु मखु, दु, तर कम जुयाः वन। न्ह्याम्हेस्यां नं धाये फुसा गुलि बांलाः, सकस्यां नं थथे याये जूसा व सकस्यां छेँय् ब्रह्मा दइ कि मदइ? वृद्धाश्रम दइ? सायद व वृद्धाश्रम, श्रद्धाश्रम धइगु शून्य जुइ कि मजुइ? जुइ ला। उकिं उपासक उपासिकापिं, थ्व जिं धर्म उपदेश छाय् कनाच्वनागु ले धकाः धाःसा संसारय् भिंपिं नं दु, मभिंपिं नं दु ला। व काय् म्ह्याय् मभिंपिन्सं झीत वांछ्वत, थथे यात धकाः गबलें नं सराप बी मते, उपेक्षा भाव यानादिसँ। मखु, झीत काय्‌पिं भिंपिन्सं स्वःसा इमित न्ह्याबलें नं सुवाः बियादिसँ ला। मस्वःपिन्त सराप मब्यू, स्वःपिन्त छ्याः झीसं आशीर्वाद बियु। उकिं व थुके नं अथे हे जुल। अथे धाय्‌सातिं आः व कलाःम्ह वनी थें च्वं कि मवनी थें च्वं, एक छकः बिचाः याःसा वनी मखु खः, धात्थें मिले जू हला। धात्थें व मिसा मचां छु यात ले धाःसा उकिं फिं क्यनीगु खनीगु कलाः धाइपिन्सं नं हला। खय् माःने, गबलें गबलें धायेमाः खनी। अले छु यात ले अथे धाय्‌सातिं ए अलं व थःछेँय् मवं हं। मवंसे व हे मां अबुयात न्हापा हारांम्ह भौमचा लिपा ज्ञानी जुयाः व भौमचां मां अबुयात ब्रह्मा थः हे मां खः नि, भाःतया मां थः मां मखु ला, खः धकाः मनय् तयाः वं धात्थें दुनुगलंनिसें सेवा यात धइगु थ्व बुद्धया पालय् जूगु घटना। अले व उपासक मिजं मचां बुद्धयाथाय् वनातःगु दु का धयातःगु दु हो। बुद्धयाथाय् वनाः भगवान शास्ता, थ्व लोकय् थथे थथे नं खः, जिं थथे याना, थथे धया जिं श्रीमतीत धकाः धाइबलय् भगवान बुद्धं हे साधुकार बियातःगु का थ्व उपदेशय्। ला, छ धात्थें बांलाःम्ह कुलपुत्र खः, छन्त गबलें नं पतन जुइ मखु, छन्त आरक्षा याः वइपिं थ्व लोकय् दइ। अज्याःपिं कुलपुत्रपिन्त छु जुइ ले? आः दुबलय् नं मनूतय्सं प्रशंसा याइ, मरि धुंकाः नं छु जुइ? प्रशंसा याइ। सिनाः नं भिंथाय् वनेगु लँ तक ज्वने फु धकाः धयातःगु का ला। उकिं मनय् तयादिसँ, झी समय नं आपाः मन्त। झी काय् म्ह्याय्‌पिनिगु कर्तव्य, झी काय् म्ह्याय्‌पिन्सं मां अबुइत बीमाःगु ऋण गबलें नं गुमे जुइ मते, व लुमंकादिसँ। झी न्यागूयात न्ह्याबलें लुमंकी काय् म्ह्याय् जूपिनि। छु छु गुण दु न्यागू का लुमं? व बुराबुरी मांपिन्त झीसं बांलाक पालन नका त्वंका बांलाक बिचाः यानादिसँ। मां अबुपिं कार्य छुं बैंकया ज्या छुं नं याये मफुसा झीसं व कार्य छुं नं याये मफु ज्या यानाबीमाः। अथे न्याति बन्धुपिं सःति मास्ति वःसा व नं सःता बीमाः। अनं लिपा झी काय् जूपिं अंश काय्, झी म्ह्याय् जूपिं अंश काय् बहः जुइक व मां अबुइत सेवा यानातिनि अंश काय् बहःपिं जुइमाः। अले मेपिं गय् जुइमाल ले धकाः छगू चाहिँ झी मदये धुंकाः, सी धुंकाः नं तक थःगु जीवन दतलेसां व मां अबुपिन्त पुण्य यानाबीमाः। दतले कुचां मदयेगु बिचाः छता गबलें जुयादी मते। झीपिं दतले गन छ्वये गन छ्वये व मां अबुपिं मन्त ला ह्वाँय् ह्वाँय् लोकय् ख्वयाः ज्या वं, छप्ते हे ज्या मवं ला। उकिं दतले सेवा यानादिसँ, मदय्‌काः ख्वयादी मते धकाः धयातःगु का ला थ्व धर्मोपदेशं। झीगु जीवनय् न्ह्याबलें अप्रमादी जु, होश ति धइगु विषयलय् व मां अबुयात गुणयात लुमंकी धइगु विषयलय्, अथे मां अबुयात बांलाक सेवा याःपिन्त निर्वाणय् वनेगु लँ तक सति न्ह्याथाय् वंसां भिं जुइ धइगु विषयलय् धर्मोपदेश कना। आः थौं विशेष यानाः झी थन झायादीपिं वा झी सकसियां न्यनाच्वंपिनि मां अबुपिं दुसा छेँय् वनाः बांलाक मला, सेवा यानादिसँ, ख्वाः स्वयादिसँ, ख्वाः जक त्वाल्ल स्वया वयेगु मखु, वय्‌कःपिन्त गुलि नं सेवा यायेमाःगु, गुलि नं यायेमाःगु ज्या यानादिसँ। उकिं सकसितं नं सुखी जुइमा, निरोगी जुइमा, दीर्घायु जुइमा, मां बापिनिगु आशीर्वाद झीत लगे जुयाः, बुद्धया आशीर्वाद झीत लगे जुयाः निर्वाण सम्पत्ति तक प्राप्त याना काये फुपिं झी सकलें जुइमा धकाः धर्म उपदेश थनं तुं सिधय्‌का छ्वये।